हेरकी वेझो ॻोठ दीन मोहम्मद पिताफ़ी हाजी बरकत अली पिताफ़ी मीडिया खे ॿुधाईंदे चयो त मुंहिंजी क़बूली ज़रई ज़मीन ते बाअसर जवाबदार मोहम्मद असलम कुबर, मोहम्मद अफ़ज़ल कुबर, आफ़ताब अली कुबर कब्ज़ो करणु चाहिनि था, जिन मुंहिंजी ज़मीन ॾांहुं ईंदड़ पाणी जो वाटर बि बंदि करे छॾियो आहे। हिन चयो त बाअसर खे ज़मीन ते वञण बि नथा ॾियनि। हुन चयो त ॿियनि जूं ज़मीनूं सरसब्ज़, असांजी ज़मीन बंजर लॻी पई। हुननि चयो त असां पुलिस खे हिदायो आहे, पुलिस को बि तदारुक नथी करे। हिननि SSP घोटकी खां मुतालबो कयो आहे त हुननि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे ऐं असां सां इंसाफ़ कयो वञे। 3 एकड़ 38 गुंठा मुंहिंजी ज़मीन आहे जंहिं ते नाजाइज़ कोबरनि कब्ज़ो कयो आहे। 2001 में मुंहिंजो खातो आहे। मां 20 साल मुंहिंजी ज़मीन आहे, 20 साल मां ज़मीन राधी आहे, खाधी आहे। हाणे 4 महीना थिया आहिनि मुंहिंजी ज़मीन ते अजूर थिया आहिनि। उहे जेकी ज़मीन मूंखे बेदख़ल करे था करणु चाहिनि था, मूंखे ज़मीन खां भॼाइनि था। मुंहिंजी ज़मीन ग़ैर आबाद